हर हर महादेव। तो का हाल बा भाई लोग सावन के पावन महीना आ गइल आ दोनों पावर स्टार ट्रेंडिंग स्टार के गाना भी आ गइल। तो आज हमनी हई दोनों गाना के वर्सेस मिलाएला बानी सन की केकर गाना बढ़िया बा। आइए देखते हैं बैठन मजा आएगा। भाई लोग पवन सिंह के हई गाना काला जवाब रहे एकदम मस्त है। आ इ लोग के कितना मन भाई एकदम मजा आ गल। वैसा ही हइयो पवन सिंह के बोलबम के गाना सब लोग सब कंवरिया के दिल पे छाए वाला बा। क्या बात कर रहे रे बाबा। ना भाई लोग तू लोग हई गाना सुन लो का पवन भैया एकदम पुरानका स्टाइल में बैठ के अब मर्दे हमनी की गानवा के कहानियां जान रहे के हमनी के कहानी पता रही तबे न बुझाई कि गानवा कैसन बा। तो इ गाना में इहे कहानी बा कि गौरा मैया भोले बाबा के जगावत तारी आ कहत तारी कि तू लोग एक नजर हई गाना के वीडियो क्वालिटी पे डाला लोग का मस्त गाना के वीडियो क्वालिटी बा। अब हमनी खेसारी लाल के हई गाना के नजर डाले है के इहो गाना कुछ कम नहीं खे, इहो लाजवाब बा। आ तू लोग इ गाना के लिरिक्स सुनो लोग मर्दे, इ गाना के लिरिक्स इतना मस्त बा कि कुछ जवाब नहीं खे। होय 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 जिया एकदम दोनों आदमी बवाल मचा देला लोग मर्दे। अब तू लोग भाई खेसारी लाल के गाना के स्क्रीनशॉट देखा लोग। इ गाना पे 3 दिन में 4 मिलियन व्यू गइल बा आ 2,71,000 लाइक बाटे। अब तू लोग भाई पवन सिंह के गाना देखा लोग। इ गाना पे एक दिन में 3.1 मिलियन व्यू बाटे आ 2,46,000 लाइक बा। तो अब तुहे लोग बतावा लोग महादेव के नाम लेके कि केकर गानवा जीतल बा। कमेंट बॉक्स भर द लोग। महाकाल का बाय बाय।